हमारा जहाँ तक ले बुझाला कि इतना बढ़िया देश, हाँ जी, इतना बढ़िया लोगन के बीच में हमने के आवे के अवसर मिलल बा। में जितना लोगन के आशीर्वाद प्यार बा उतने प्यार दुलार आशीर्वाद हमने के पंचानन भाई के और संगम भाई के बा। आ सबसे ढेर हम पंचानन भाई के इसे कहो कि उहे के मेहनत के परिणाम बा कि इतना भीड़ लागल बा द्वार पर। तब का जी मनी में बाप कहनी है, लेकिन रोवा कहनी हम कहत नहीं सुने कि वहाँ के कितना बढ़िया मेहनत कैले बनी कि आज पूरा द्वार पर इतना बढ़िया जलसा भइल बाटे। वहाँ के ऐसा लइके के हमने के खाली कलाकार बन के बन जा, हमने के चोचो बन जा। हां जी, वहाँ के मेहनत के देन बा। चाचा बन जा तो समझ लो कि होली कितना हमने के निर्मन हो गइल। यादे भी सर्वभूतेषु विद्या नमस्तस्यै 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 नमो नमः। मंच के टंच कलाकार जब मंच पर उपस्थित होके तो नया नया कलाकार लोग के इस ज्ञान होके के चाहे कि 60 में जौन बात कहल तुरंते कहिलो तो दीपिका जी ने और चंदन भैया ने कलाकार जब मंच पे आ जाए हैं तो ओकरा पास हमन के दूर दूर तक ना लोग के नहीं जा। ऐसे मंच के माध्यम से आपके हम स्वागत करते नहीं। पहले रोवा समय दुगोला करे के बहुत इच्छा रहे, लेकिन अब रोवा घर ही आ गइल बने तब हमने को दुगोला कहल ना बने। बलिए में राहुल शादी हो गइल तब मान जाए कि दोसर हमन के रिश्ते रिलेशन हो गइल। तब का जी कि हमारा पंचानन भैया के अरे मुना भइले अरे अंगूठी के नगीना भइले हो। मनी बाबा जौना चीज में माँ लक्ष्मी के आगमन खुदे हो जाए के बाद आ लक्ष्मी जी के बहन सरस्वती माई है, लक्ष्मी जी के बहन है दुर्गा जी, तो ढेर नहीं के सोचे के डायरेक्ट लक्ष्मी माई की ओर चले के बाद के ललना कि भौजी हमार होरीला खेलावेली अरे गजरा लगावेली हो। ई बात जितना बढ़िया हमन के कहब जा एकरा कोई गुना अच्छा दिन कहे वाला लोग बा। हर विधा के हमन के 16 गो संस्कार बा तो 16 गो संस्कार गावे वाला लोग बा, लेकिन हमन के कलाकार ऐसे कहा जाला कि हमन के मोय विधवे अपना में समेट के रख ले जा। यही सब हमन के कलाकार का जो कहल कहने जा मोटरी बात। पंकज भाई कि हमारा पंचानन भैया के मुना भइले अंगूठी के न कीना भइले अंगूठी के न कीना भइले हो। जी कितना बढ़िया रोवा डांस करेला भारती जी और संगे संगे हाँ भोला भैया के आदेश हमारे के आइल हो कि इनका के बड़ा बढ़िया समझ में भोला भैया अभी थोड़ी देर में खाली होकर रोवा आइए ना महाराज दूगो आदमी बलिया में एगो यहाँ के आई दारू हम परिचय करा दिए आई तो परिचय हम का करे बोल लगा ए महाराज अपने में मारा मारी करे आइल बहन लोग नाच चलता हूँ। यहाँ के भारती जी नाम होते और यहाँ के क्या नाम हो अरे खाली तनी वही नहीं आई रोगा का छुआता है तो देही हमारे दम करंट हो जाता है रहा भाई गर्मी में जाड़ा का फील हो जाता है वाइब्रेशन देखा ना हो। असली बात ई बा कि यहाँ से तबे तो भेंट होला जब संगम भैया के प्रोग्राम होके तो ना तो चंदन भैया के प्रोग्राम होके तो औरी की हमें भेटाई ना ठीक से सुनी लगी यहाँ के प्रोग्राम बुक करे खातिर एगो गाड़ी लगावे के पड़ेला कि बुक कर तो टांग ले चलना तो गायब हो। हां तो
हेने हेने तो हमारा पंचानन भैया के मुना भइले अंगूठी के नगीना भइले अंगूठी के नगीना भइले कलाकारी है हो ए बाबू के ललना भौजी हमर होरी लाखला बेली दो पासा हो भौजी हमर होरी लाखला बेली दो पासा मंच पर नचनिया जब रोवन लगे चल तो समझ कि तू बाधा बाड़ा सब तो जब आइबो तो हमरा पंचानन भैया के मुना भइले अंगूठी के नगीना भइले अंगूठी के नगीना भइले कजरी जी देखी ए ललना भौजी हमर होरी लाखला बेली दोस ए ललना भौजी हमर होरी लाखला बेली काजरा लगावे संगम भैया और आज महफिल में देखिए जब से क्लास में पढ़ाई करता नहीं तब से ही जितना हमारे मित्र लोग रहे ये सब लोग उपस्थित बैठे हमारे छात्र नेता सिंटू यादव जी छात्र नेता अजय यादव जी मुरली यादव जी तमाम लोग उपस्थित बैठे हमको कि हॉलुक वाला प्रोग्राम ना तनी माल तगड़ा लेके चलो संगम भैया भोला भैया के तनी खाली करी हमारा चंद्री पहचा के नाती भइले अंगूठी के नगीना भइले हो इनका से लड़ावला से कोनो फायदा बा हमारा से लड़ावा हमारा से लड़ावो ये जो फायदा के साथ साथ काजी ई क्षेत्र हट जानतर प्योर गो नहीं के साफ साफ जानल लोग के केकरा से के लड़ी तो ठीक रहे हिलोर में काजी हां जी अब गांव नहीं करा दिया जा खूब बढ़िया ब्यास होने से कमल बास कुंवर के ले ले आवो आ एने कोनो न छुटुआ ब्यास के लगा दो तो प्रोग्राम जमे जी ऐसा ही लड़े के बात हेने लड़ो आवो रउआ लड़त नहीं तक हमारा दूसरा नहीं फील होता है लड़ना है तो इधर लड़ो उन लोगों में क्या रखा है कि हमारा चंद्रदीप चचा के मोना भइले नीला भइले अंगूठी के ना गीला भइले हो मिस्टर आरिफ मोटर स्टार आरिफ मोटर से रसरा की धरती से पुरस्कार मिला अस्ताफ अली जी के तरफ से बहुत बहुत प्रणाम करता नहीं पंचानन भैया तनी मूड बना के अपना पापा का तनी हमारे कीर्तन में भेजे के बाद जे पूर्व प्रधान होला उनका लगे ढेर होला हमारा चंद्रदीप चचा के नानी भइले अंगूठी के नगीना भइले अंगूठी के नगीना भइले हो
तन मन है ना होई तो होई वाला स्टेप हो तो आपन धोली तो जोना से राउर काम चलत होई तो ना से हमार काम चलत होई काजी हम आपन धोले वाले में जोना से हमार काम चलेला रउवा जोना से काम चल रहू धोली फुरहुरा उठा ला के ललना ए ललना दादी हमर अरे ना कि ए ललना दादी अपना नाती के खिलावेली 212 ललना दादी अपना नाती खिलावेली 212 सावे और देखिए पूरा जिला के आन बान शान बड़ भाई आदरणीय सामीना चाचा जी के बड़ पुत्र वेद भैया उपस्थित बने आदरणीय बाबा जी उपस्थित बने यहाँ के जौन बात कहनी है तो माइक हम ना कह पाई रोबा के कबो कबो हम भागवत कथा में भी दिखत नहीं ए ललना दादी जी ए ललना दादी जी नाती खिलावेली 212 ए ललना दादी होता खिलावेली 212 सावेली हो जैसन मरदा खोजबू ऐसने मरदा दे सुन प्यारी हो निमन मरदा खोजबू तो निमन मरदा देव सुन प्यारी हेलो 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 ऐसा हम हम लोग पीछे ले जाना तो हम लोग पर कॉपीराइट आ जाए नहीं हम लोग पर कॉपीराइट आ जाए मैं पियर आ जाए का भैया गजब यूट्यूब के सिस्टम बाटे गुरुजी यूट्यूब को ऐसा सिस्टम बा कि ढोढ़ी खींचल त पियर हो जाए आ ढोढ़ी पर कुछ होगा त कोनो बात नहीं के फॉर्च्यूनर मिले लगता ऐसा नहीं संदा सादा धन है जी और आदरणीय भोला भैया